कइसे बनही? अरे वोट डालना बहुत जरूरी हे, बहुत जरूरी। त बेटा, तैं जात हस वोट डाले? अरे कइसे नइ जाहाँ बाबा जी, जरूरी हे। अउ तोर दाई ददा मन? अरे कइसे बात करथस बाबा जी, अरे ओहू मन जाही गा। अरे लकठेच म तो जाना हे, कोन से बहुत धुरिहा जाना हे हमन ला। अरे बेटा, ऊपर म आ जा, ऊपर म आ जा, दे पार म चढ़ जा दिए। दिन भर गाड़ी मोटर आथे, ए दे देखत हस, देखत हस। अरे ऊपर म। हाँ गा बाबा जी, अरे रोड तीर म खड़े हन भाई, गाड़ी मोटर के आ जाए के इहाँ रस्ता हे। अरे भाई, ये मेर खड़े हन गा, बोज के निकल जाही त काय करबो? अरे अइसे कइसे बोज के निकल जाही? अरे आजकल कोई त दात नइ हे गा, काय ल कहिबे? अरे बेटा, ये सब ला छोड़। अरे हमर चार पांच झन के संगी मन के मीटिंग हवय यार, काला वोट देना हे, काला नइ देना हे, का हे, कइसे हे, एक सहमति से चलबो कहिके ना बुला हे, चाय पियत पियत गोठिया लेबो यार। वही चाय ठेला म बुला हे। अरे चल मेरे संगी, अरे तैं का मोर संगी हस यार, तोर ददा मोर संगी हे। चल रे बेटा, चल जाके मैं सुनी का का कहत हे। अरे त पहिली नइ कहे रहिते गा चाचा। अरे बेटा, पहिली कही कि अभी कही, जात तो मैं उहें रहें, तोला देख डारें त गोठियाए ला भिड़ गेंव। चल चली यार। का डॉक्टर साहब, बतावा आप मन कइसे करे ल हे, का करे ल हे, कोन ल देहे ल हे, कोन ल नइ देहे ल हे? सेठ जी, एला मैं का बतावं, एक सहमति से चलबो, काला देना हे, काला नइ देना हे, ये आपे मन बतावा। अरे यार, दुनों के दुनों चुप रहा यार, मैं कहत हूँ तेला दिहा तुमन यार वोट सोट ला यार। अरे कइसे गा? अरे मोर कहे के मतलब हे यार, तुमन मत खींचव, मैं नइ खींचव, ना सेठ जी नइ खींचे। अरे एक सहमति, एक सहमति यार, अरे हमन एक गांव के रहइया यार, एक तीर के रहना, बसना, मरना, जीना, सब कुछ एके गांव म। त मोर हिसाब से एक झन ल देतेन, मिलजुल के देतेन, लेकिन एक झन ल। कइसे सेठ जी, गलत बोलत हंव का? अरे डॉक्टर साहब, अरे आप मन कब गलत बोलिहा? अरे आप मन जो बोलिहा सही बोलिहा, बिल्कुल सही बोलिहा। अरे का संगी हो, का का सलाह होत हे? अरे महू ला तो बतावा यार, एक सलाह में रहना हे। अरे भाई हो, तुम मन आ गे, अरे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बतावा तुमन के का राय हे? महोदय, आप मन सब बड़े बड़े हे, मैं लइका हूँ। बस आप मन से एके निवेदन हे, कुछ आंय बांय लठाय बोल देहूं, तो क्षमा चाहत हूँ। अरे काबर आंय बांय लठाय बोलबे यार तैं यार, अरे जोन बोलना हे सफा सफा बोल अउ प्यार से बोल ताकि हम मन के समझ में आए। बस महोदय, मैं आप मन से ये पूछना चाहत हूँ, आप मन वोट काला देना चाहत हव? अरे यार, यही सब ला तो पूछे के नाम लेके मेर हमन जुरे हन भैया हो। अरे इसमें नाराज होने की बात नहीं है बाबा, तुम सबके साथ है, बिल्कुल नाराज मत हो। आप मन बताओ, कोई नहीं सुनत हे मेर, काला देना है, कल कल हमन ई में डिसाइड कर लेबो, एके झन ला देना है, जौन ला भी देना है, बतावा काला दी। अरे यार बाबा, ठीक है, मैं समझत हूँ, लेकिन हमन का रेंगत जइबो? अरे ऑटो वाटो के व्यवस्था नहीं है का? अरे यार, तहूँ भला लगे हस। अरे सदा दिन तो पैदल आथन हमन, हाँ? अरे एक दिन ऑटो में चल देबो तो का फरक पड़ जाही, लेकिन नहीं जान हमन, हमन रेंगत जइबो, हमन असली मतदाता हन, हाँ। महोदय, असली मतदाता अउ बाकी मन डालथे ते मन का नकली मतदाता ए गा? अरे ए टिल्ली, तोर जुबान ज्यादा चलत हे, समझे ना, थोड़ा शांत रही। अरे मोर का जुबान ज्यादा चलत हे गा? अरे बेटा, तुमन के बात गलत होत हवय। अरे बात बिगड़त जात हे, ये खींचत हे, तैं खींचत हस, वो खींचत हे, मैं खींचत, खींच खींच के लंबा हो जाही, टूट जाही, कोई मतलब नहीं होही। एकर बर बेटा हो, वोटे डालना हे ना, वोट तो डालना जरूरी हे, अउ डालबेच करबो, ठीक है। लेकिन अभी एमएलए निकला, काबर कि वोट के चक्कर में ढिसुम ढासम ढिसुम हो जाबो त गड़बड़ हे, ठीक है। अरे यार, कोनो मोरो बात ला सुनिहा कि नहीं यार, सब अपने अपन डिसाइड कर ले यार। देखा भाई हो, जौन हो गे तौन हो गे, लेकिन कल ये सब तीन तूफान ला भुला के वोट डाले जाना है। इतना तुमन ला सुन ले रहा और समझ ले रहा, ये हमर कर्तव्य है, फर्ज है मेरे भाई हो। चला अभी अपन अपन घर जावा, कल मिलत हन वोट डाले के समय, ठीक है? ठीक है। नहीं, बढ़िया तो कहत हस। एकदम राइट बात।